हाँ आवा एक आध लाइन का कोनो गीत बजाला। वाह वाह ओहो क्या बात है, बहुत बढ़िया बहुत बढ़िया। ओहो जियो कोनो गीत के संकेत कैले हमरे अखिलेश भैया। कोनो दुल्हन का दुल्हा परदेश में बड़न, गीत में कोनो प्रकार का अश्लीलता ना मिले। दुल्हन का दुल्हा परदेश बड़न, दुल्हन फोन कैली, वीडियो कॉल फोन करके कहती का हो अइबा ना का। दुल्हा बेचारा जब वीडियो कॉल पर देखलस कलस की कैसन कुल फुल्लल फलल जात हम हमारे भरल काहे जात ह कलश की फुलल ना पौरहू। हमार बात सुना कहे का ए राजा जी हो ए बलराम जी दुल्हन कलश के अरे पागल मोबाइलवा में देखे से ऐसा लागत है मर्दा कलश की ना बहुत चेंज हो गई बाड़ू। मेरवा कलश की बादाम से कसर हो का कलश कहे का अरे सैया बूझा दिल के बाटे इरादा। अरे कहता निकाम बतिया जानी हो जादा। मेहरारू कहती है कि कम बतियाई लेकिन ज्यादा समझिया का कहलस ए सैया बुझा दिल के का बाटे इरादा। ए कहता नी कम बात पूछली हाँ ज्यादा। सैया बुझा दिल के का बाटे इरादा कहता नी कम बात बुझली हाँ ज्यादा। ले लो रेलिया के टिकट तत्काल राजा जी। दुल्हन कहतिया कि न मिला तो कैसी तो जनरले धला लेकिन आओ कल आ जाइए इतना जल्दी वंदे भारत पकड़ला कहत ये का ले लो रेलिया के टिकट तत्काल राजा जी। ले लो रेलिया के टिकट तत्काल राजा जी। हई गुलाब जामुन भइल बाटे गाल राजा जी। बाटे गाल राजा जी। अरे सैया बुझा दिल के का बाटे इरादा।
हो ज्यादा ले लो रेलिया के टिकट तत्काल राजा जी। गुरुजी उ दुल्हन कहतिया ले लो रेलिया के टिकट तत्काल राजा जी। हई गुलाब जामुन बात गाल राजा जी। ऐसे ना मतलब तनी भाव में अब वीडियो कॉल में पंखवा आवे का वैसे भी गर्मी होते हो। वीडियो कॉल में अब बाबू आना रहुआ सदा नहीं चली। आना रहुआ इतना कैमरा लगल है ये वीडियो बना के बेने सब करे ऊपर डाल दे। प्रत्यक्ष है बहू पर्दा पर। अबे तू अनहार काल में बड़ा लगत बा वाह तोरे आँख के रोशनी चल गइल बा। नहीं अबे ठीक हो। आवा